यदस्मात्स्वकं सहस्राक्षसतेषु ते नीशिर्याशल्यानामुगा शिवो न सुमनालवा विद्यन्दनोपपर्दिनो विशल्यो बाणावागमुता अनेशन्यस्येष वाहपुरस्य विसङ्गते याते येतिर्मीडुषमहेयस्ते बभूवथेदनुः तयास्मान् विश्वत्वस्तमक्षया परिभुजा नमस्ते अश्वायुधायुधानथाय वृष्णवे उभाभ्यभ्यामुथाथे नमो भावुभ्यां तव तन्मने परिभ्यो धन्मनो येतिरस्मान् ऋणस्तु विश्वतः आचो यायिषुभिस्तिवारे अस्मन्निलेदेयुताम् शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यभावे सेनान्विताञ्चिपतये नमो नमो वृक्षभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पतये नमो नमः वत्सिञ्जराय कृषिमते पतीनां पतये नमो नमः बब्लुचाय विद्यादिनेन्नानां पतये नमो नमः हरिकेशायो नापितवे पुष्परां पतये नमो नमः भवस्य यैत्यै जगतां पतये नमो नमः रुद्राय तनोविने क्षेत्राणां पतये नमो नमः भूताय अंस्याय वदनां पतये नमो नमः रोहिताय स्थलपतये वृक्षाणां पतये नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय क्षिप्राणां पतये नमो नमः भगवन्ते वारिवस्त्रल्य औग्याशादिनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दते पदीनां पतये नमो नमः